आरंग म पाछू दिन म होए एक सामूहिक भीड़ के द्वारा दो आरोपी मन के कथित तौर में करे गे हत्या के मामला ला लेकर के आज मुस्लिम समाज के प्रतिनिधि मन कबीर चौक में प्रदर्शन करिन। एमन मन गृह मंत्री विजय शर्मा के नाम में प्रशासन ला ज्ञापन सौंपिन हे। बता दन कि बीते 7 जून के रात करीब 3 बजे आरंग क्षेत्र में महानदी पुल के ऊपर कुछ गाड़ी के जब तलाशी करे गिस, तो ओमे मवेशी मन के तस्करी के अंदेशा होए के बाद वो गाड़ी के ड्राइवर मन ला मारपीट करके नदी से नीचे फेंक दे गे रिहिस हे। ए घटना में गुड्डू खान और सद्दाम खान और चांद खान में से दो झन व्यक्ति के मौत हो गे रिहिस हे। तीसर ड्राइवर गंभीर रूप से घायल हो गे रिहिस हे। यही मुद्दा ल लेकर के आज मुस्लिम समाज के लोगन मन कबीर चौक में प्रदर्शन करिन और सामूहिक रूप से भीड़ के द्वारा करे गे हत्या ऐसे आरोप लगा करके प्रशासन से दोषी मन के खिलाफ कार्रवाई के मांग करिन हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।